वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। नीलाम्बुज श्यामल कोमलांगं, सीता समारोपित वाम भागं। पाणौ महासायक चारु चापं, नमामि रामं रघुवंशनाथं। सियावर रामचंद्र की जय। मानस के इस दिव्य प्रांगण में उपस्थित भिन्न-भिन्न रूपों में बैठे हुए विद्वत श्रोता समाज, मानस मंच के उच्च आसन में आसीन श्रद्धेय निर्णायक गण, विभिन्न मानस मंडलियों को मानस मंच से जोड़ने वाले मृदुभाषी उद्घोषक महोदय, और इस पुनीत आयोजन को सफल बनाने में जिसकी भी प्रत्यक्ष या परोक्ष रूप से भूमिका है, आप सबके चरणों में श्री राम मानस मंडली ग्राम पापरा के सभी सदस्यों की तरफ से कोटिशः नमन स्वीकार है। आइए चलें श्रीमद् रामचरित मानस के षष्ठम सोपान लंका कांड के इस कथा यात्रा में, जहां भगवान राम जी के द्वारा पार्थिव लिंग की स्थापना की गई है। अब भगवान राम लंका विजय के लिए प्रस्थान करने वाले हैं यहां से। इसी बीच भगवान राम कुछ ऐसी बातें कहते हैं जिनसे भगवान राम और शिव जी की एकता का बोध होता है। कई बार लोगों के दिमाग में ये आता है कि अपनी निष्ठा के कारण से वो किसी एक ईश्वर को या एक ईश्वर के प्रति जो समर्पित होते हैं, वे दूसरे का विरोध करते दिखाई देते हैं। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी महाराज की मान्यता कुछ अलग है। हमारे राम मर्यादा पुरुषोत्तम हैं और मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी की दृष्टि में ईश्वर के अनेक रूप हो सकते हैं, तत्वतः ईश्वर एक ही होता है। चाहे आप कृष्ण कहें, चाहे शिव कहें या राम कहें। भक्तों की कामना के अनुसार, भक्तों की इच्छाओं के अनुसार भगवान अपने आप को बहुत सारे रूपों में हम सब के समक्ष प्रकट करते हैं, लेकिन मूल तत्व जो होता है वो एक ही होता है। हमारे मनीषीगण कहते हैं कि रामचरितमानस, इस मानस में विवाद भी आकर के संवाद बन जाता है। कहने का आशय ये कि जहां आकर के विवाद समाप्त हो जाए, वही तो मानस है। और इसी भाव का पल्लवन भगवान राम के इन वाक्यों के द्वारा हम सबको दिग्दर्शन करा रहे हैं गोस्वामी तुलसीदास जी महाराज, जहां वे लिखते हैं कि शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नरक रहि कलप भरि, घोर नरक महु बास। सीधा सीधा सा अर्थ यही है कि यदि कोई शंकर जी के प्रिय हो, शंकर प्रिय, और मेरे द्रोही हो जाए, या मेरे जो प्रिय हैं वो शिवजी के द्रोही हो जाए, ऐसे जो व्यक्ति हैं, घोर नरक में न जाने कितने जन्मों तक उनको यातनाएं भोगनी पड़ती हैं। यही इस कथा प्रसंग का भाव है। आइए, भगवान राम को ऐसा क्यों कहना पड़ा, इन सारी बातों का हम आपके बीच में अपने आवंटित समय में चर्चा करें। इससे पहले एक भजन पुष्प अर्पित करें भगवान के चरणों में। अपने मन को कुछ देर के लिए ही सही, जो संसार की वासनाओं में नमन कर रहा है, समेट करके प्रभु के चरणों में अर्पित करने का प्रयास करें। पश्चात कथा सागर की यात्रा करेंगे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ते नरक रहि कलप भरि, घोर नरक महु बास। तजो रे मन हरि विमुखन को संग, तजो रे मन हरि विमुखन को संग। हरि ओम। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। रावाभाठा के पावन धर्म मंच में बैठे ये गांव के हमर महतारी मन, भैया मन, आप सबके चरण में एक बार अउ पैलगी चढ़ावत राम कथा में हम आप सबके स्वागत करथन। संगे संग आप सबके मंगल भविष्य के कामना भगवान राम, भगवान शिव से करथन। जेन भी आपके इष्ट हो, जेन भी आपके आराध्य हो, आप सबके जीवन में मंगल करे, यही शुभकामना, शुभ धन्यता के साथ आवव चलन कथा प्रसंग में। भगवान राम लिंग थापि विधिवत करि पूजा। पार्थिव लिंग के स्थापना करे के बाद, विधिवत पूजा करे के बाद कुछ बात अपन श्रीमुख से कहत हे। का कहत हे? शिव समान मोहि प्रिय नहीं दूजा। भगवान राम के ये शब्द हे कि ये संसार में शिव जी के समान मोला दूसरा कोई प्रिय नहीं है। देखो, जेन विजय अभियान में भगवान राम जी निकले हुए हैं, वहां के राजा रावण भगवान शिव जी के शिष्य हैं, भगवान शिव जी के भक्त हैं। लेकिन कैसन भक्त हे? तो बोले, वो राम के विरोधी भक्त हे। शिव जी के तो भक्त हे, लेकिन राम के विरोधी हे। भगवान राम इही बात ला हम सबके आगू में एक संदेश के रूप में रखथे अउ ये कहिथे कि शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम द्रास। कोई अगर शिव जी के बहुत प्रिय हो, शंकर प्रिय, या शंकर जी ल जेन बहुत ज्यादा प्रेम करथे, अउ मोर से कोनो द्रोह करथे, एकदम साफ के बात। अउ भगवान राम आगे जाके ये भी किहिन कि मोर जेन हा एकदम ज्यादा प्रिय हे, वो शिव जी ला जेन कोनो द्रोह करे। काबर किहिन होही अइसन भगवान राम? अउ का एकता हे दोनों में, का समानता हे? भगवान भूत भावन भोलेनाथ जी राम कथा के गान करथे। मानस के आदि कवि या मानस जी के रचयिता, रामचरित मानस के रचयिता अगर कोनो हे, रामचरित्र के कोनो रचयिता हे, तो सर्वप्रथम भगवान शिव हे। मानस में पंक्ति आथे, रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन भासा। सबसे पहली भगवान शिव जी ही राम जी के चरित्र के रचना करके अपन मन में रखे रहिस हे, अपन हृदय के भवन में रखे रहिस हे। अउ उचित अवसर आए के बाद अपन धर्म पत्नी भगवती पार्वती जी ला ए राम जी के कथा सुनाइस। राम जी के चरित्र के गायन जेन के भगवान शिव करथे, अउ ये जगह में आकर के भगवान शिव के महत्व ला भगवान राम गाथे। आपो मन मिश्रा जी के प्रवचन सुने के बाद शिव जी के भक्ति जरूर करे हो, जिनमें मिश्रा जी बहुत बढ़िया फार्मूला देथे हम सबके आगू में, एक लोटा जल सारी समस्या का हल। लेकिन शिव जी ला प्रेम करे के बाद यदि राम जी से कोनो द्रोह हो जाए, विरोध हो जाए, तो फल मिलने वाला नहीं है, वरन ओकर फल उल्टा होने वाला है। ये गोस्वामी तुलसीदास जी महाराज के कहना है। अच्छा, शिव जी अउ राम जी में एकता का है? का अइसन बात हे जिनमें हम ये समझ पान कि नहीं, वस्तुतः तात्विक रूप से शिव जी भी उही हे अउ राम जी भी उही हे? कुछ नवीन भाव मैं आप सबके समक्ष रखना चाहूं। देखो, भगवान शिव जी भी अइसन वस्तु ला ग्रहण करथे जे संसार के योग्य नहीं हे, या संसार वाले मन ह जेन ला छोड़ देथे, ओला भगवान शिव जी जेन हे अपन में समाहित कर लेथे। अउ ठीक यही बात भगवान राम जी के चरित्र में भी हे। राम जी घलो जे दुनिया जेन ल नी चाहे, तेला राम जी कहिथे, "ये मोर करा हे, मैं चाहत हूँ ओला।" समानता हे कि नहीं? अच्छा, आप ला थोड़ा सा एला अउ विस्तार करके समझाया जाए। जेन समय सागर के मंथन होइस दाई हो, समुंदर के मंथन होइस जेन समय सतयुग में अमृत पाए के लिए, अउ अमृत पाए बर जब सागर के मंथन करे गिस तो अमृत ह सबले आखिरी में निकलिस। सबले पहिली का निकलिस? कथा आप सब झन जानथव, विष निकलिस। अउ ये विष इतना ज्यादा खतरनाक रहिस हे कि जरत सकल सुर वृंद, पूरा त्रैलोक के वो विष के ज्वाला से जले बर लग गे। संसार में अइसे कोई तत्व नहीं रहिस हे जो वो विष ला ग्रहण कर सके। अगर अउ ज्यादा देर तक वो विष ह इसने खुल्ला में रहि जातिस तो पूरा त्रिलोकी ल जला के भस्म कर देतिस, इतना खतरनाक। देवता दानव मन हाथ जोड़ के भगवान से विनती करिन, कहे, "महाराज, आप अमृत के लालच में सागर ल मथात रहे हो, अमृत नहीं निकलिस, इहाँ जहर निकल गे, हमन तो मर जात।" तो भगवान संकेत करिस, "एला कोनो नहीं सही सकत हो?" बोले, "नहीं।" "त एला महादेव कर लेगो, तुमन तो देवता च हरो, तुमन तो दानव च हरो। अरे दानव नहीं सही सके तेल देवता सहिथे, लेकिन जेल देवता घलो नहीं सही सके, ओला महादेव सहिथे।" अउ भगवान शंकर जी के पास में वो विष ला भेज दे गिस। भगवान शंकर के पास में जाके निवेदन करे गिस, कहे, "महाराज, ये विष हरे, एला आपके पास भेजे गे हे।" कोन भेजे हे? तो भगवान भेजे हे। बस अतकिच ला सुनिस। अउ भगवान भोलेनाथ विषम गरल जेहि पान कियो। वो विषम गरल ला, वो विषम विष ला भगवान शिव जी के तेन अपन कंठ में धारण करके नीलकंठ बन गे। त जेला दुनिया ह नी धरन सकिस, तेल भगवान शिव धरिस कि नी धरिस? भगवान राम भी इसनेच करथे। एकरे सेती दोनों में एकता हे। एक के विरोध करके एक के प्रबोध नहीं पाए जा सके। भगवान राम ही तो कहाथे ना, शिव के विरोध करे तो राम के कृपा नहीं मिले, राम के विरोध करे तो शिव के कृपा नहीं मिले। देखो, संसार वाले जेन ला त्याग देथे, तेन ला ये दोनों झन अपनाथे। अउ वो अपना करके भी जगत पूज्य बन जाथे, जगत में पवित्र कर देथे वो तत्व ला। देवी अहिल्या के कथा आप सब जानत हो। देवी अहिल्या समाज से परित्यक्ता रहिस। संसार में कोई अइसे नहीं रहिस जे देवी अहिल्या के उद्धार कर सके। भगवान राम जिन समय जनकपुर के यात्रा करथे, मुनि मंडली मन साथ के, विश्वामित्र जी के साथ में बहुत सारा मुनि मंडली चलत हे, कोनो मन वो आश्रम की तरफ नजर उठा के देखे घलो नहीं, जहां अहिल्या जी शिला अवस्था में पड़े हुए हे। भगवान राम वो डहर ला देखथे, अउ भगवान राम केवल देखथे नहीं, वो समस्या के हल करथे। ये समाज के सबसे बड़े समस्या हे, आज भी शाश्वत समाधान देथे भगवान राम। अउ वहां गोस्वामी जी महाराज लिखथे, परसत पद पावन शोक नशावन। जइसे ही भगवान के चरण के स्पर्श होथे, पावन हो जथे, पवित्र हो जथे, वो पतित अहिल्या घलो पवित्र हो जथे। जेला समाज स्वीकार नहीं करिस, तेन ला भगवान स्वीकार करिस, अउ पतित ला पावन बना दिस। दोनों के एक काम हे कि नहीं? सब जगह राम तत्व हे, सब जगह शिव तत्व हे। एक साधारण से बात आप देख लो, ये जो वृक्ष नजर आथे ना हमन ला, जगह जगह वृक्ष नजर आथे, यहाँ भी राम तत्व अउ शिव तत्व दोनों हे, दोनों तत्व एक साथ। वृक्ष ह हमन ला का देथे? शुद्ध हवा देथे, पानी लाय के जिम्मेदारी घलो ओकरे, अउ लेथे काला? जेला दुनिया नहीं राखे तेला लेथे। विज्ञान के भाषा में कार्बन डाइऑक्साइड ला ग्रहण करथे अउ ऑक्सीजन ला छोड़थे, हमन ला देथे। भगवान मन तो घलो यही करत हे। भगवान राम भी देने वाला, भगवान शिव भी देने वाला, ग्रहण भी करथे तो अइसन तत्व ला जेला दुनिया ग्रहण नहीं करे। तो दोनों में एकता है कि नहीं है, आप बताओ। एकर सेती एक के विरोध दूसरा के प्रबोध के कारण नहीं बन सके। भगवान राम इही बात ला किहिस। अच्छा, ये तो ले के ऊपर बात हे, दे के ऊपर में घलो विचित्र बात हे दोनों के साथ में। भगवान शिव जी भी देथे अउ भगवान राम भी देथे, लेकिन दोनों के दे में थोड़कन अंतर के बात बारीक हे, थोड़ा समझियो। भगवान शिव जी जब देथे ना, तो विचार नहीं करे, ते जेन मांगबे तेन ल तोल दे दिही। एकरे सेती तीस न भगवान ल एक कन देवे तो जादा ल देथे। आशुतोष तुम औढर दानी। भगवान शिव जी ला जेन मांगबे तेन दिही, विचार नहीं करे, चाहे वो देव हो, चाहे वो दानव हो, जेन भगवान जेकर ऊपर में प्रसन्न होगे, जो मांगो सो मिले। एक असुर अइसन जेन वरदान मांगिस, कहे, महाराज, मैं जेकर सिर में हाथ रखंव, वो जल के भसम। कथा ला आप मन जानत हो, नाम लेके जरूरत नहीं। जेकर सिर में हाथ रखंव, वो भसम। भगवान शंकर किहिस, ए ओ मस्त, जा, दे देंव। तब भस्मासुर किहिस, महाराज, प्रैक्टिकल करिहंव, ते केहे ते सही हे त नहीं हे, करके देख ले। आजू बाजू देखिस, कोनो नहीं हे, तिही दिखत हस महाराज, तोरे मुड़ी में हाथ ला रखंव का? सोचे नहीं भगवान शंकर, का होना हे भविष्य में, कोई मतलब नहीं। प्रसन्न अगर होगे तो आशुतोष, थोड़ा में प्रसन्न होने वाला भगवान शिव। अउ परिणाम का, भगवान शिव जी ला अपने वरदान के खातिर गली गली भागे ला पड़ गे। बचिस कोन? ओ भगवान, जेकर चर्चा हम मानस के माध्यम से करत हन। ये देने वाला, सोचना तोर काम। कोनो आदमी अगर ये कहे, महाराज, मैं जेला छू देंव ते सोना बन जाए, मोर गरीबी दूर हो जाए, भगवान शंकर कर कोनो चल दिही ना, ते ओ मस्त, बाई ल छुइस, बाई सोना, मर गे नहीं, भोगत गे। खाए कन चीज ल छू दिही, खाए घलो सोना। ते अइसने वरदान मांगे हस। भगवान शिव ला अगर कोई चीज मांगना हे तो सोचना तोला हे, सोच समझ के मांग, नहीं तो भविष्य में तोरे परेशानी होही। भस्मासुर मांगिस, अब भस्मासुर मांगिस त मोहनी बन के भगवान अइसे नाचिस, बिधुन होगे। नाचने वाला घलो, नचाने वाला घलो, नाचत नाचत अपने मुड़ी में हाथ ल रखिस भस्मासुर ह। भस्म। त ते सोच मांगे के पहिली, तोला का चाहिए? अउ भगवान राम सोच समझ के वरदान देने वाला हे। भगवान राम बिना सोचे नहीं, वो ये देखथे कि एकर भविष्य के घटना में प्रभाव का पड़ही। भगवान राम बहुत सोच समझ के, नारद जी महाराज बिहाव करे बर भगवान ला वरदान मांगिस, कहे, राम महाराज मोला सुंदर बना दे, हरि सन मांगव सुंदरताई। भगवान विष्णु प्रकट होगे, हरि प्रकट होगे। कइसे नारद, कइसे याद करे, भगवान मोला बिहाव करना हे, त सुंदरता चाहिए। अब भगवान का बनाइस, कथा ला आप सब जानत हव। नारद जी ला सुंदर नहीं बनाइस, नारद जी ला बंदर बना दिस। अउ नारद जी ला बंदर बनाइस, तब परिणाम का होइस? ओतका बेर तो नारद इतना क्रोधित होगे, महाराज मोला बेंदरा बना दे, सुंदरता मांगे, नहीं देत कोई बात नहीं, मोला नारदे रहे देते। जग में हंसाई करे, भगवान ला श्राप घलो दे दिस। स्वार्थी का हे, नाना प्रकार के गाली गलौज, असुर सुरा विष शंकर आप रमा मणि चार, स्वारथ साधक कुटिल तुम सदा कपट व्यवहार। लेकिन भविष्य के परिणाम कितना सुखद हे। भगवान राम जेन समय अपन पत्नी के विलाप करिस, अपन पत्नी के कारण, हरण होए के कारण, नारद जी महाराज उचित अवसर देख करके उही जगह में जाके पूछिस, कहे, महाराज, मोला बिहाव करन नी दे, ते बिहाव करे, तिही रोत हस। अउ जेन ला बिहाव नहीं करों कहा थी, तेन ला जानबूझ के बिहाव करवाए भगवान शंकर ला। मैं आज तक नहीं समझ पाए हूं महाराज। भगवान राम कहे कि अभी भी कुछ समझाए बर बाकी हे। अरे तोला बिहाव करन नी देव त ते हाँस हाँस के राम भजन करत किंजरत हस, अउ मैं बिहाव करेंव त मैं गली गली रोवत हों, जंगल झाड़ी में किंजरत हों। अब भी बताना कुछ बाकी हे का? यही तो भविष्य के घटना के प्रभाव हे, हे कि नहीं? राम अउ शिव में एकता, अंतर सिर्फ अतना हे। भगवान जब देथे, शिव जी जब देथे तो विचार के ते मांग, अउ राम जी जब देथे तब राम जी स्वयं विचार करके देथे, दोनों में कोई अंतर नहीं। भगवान शिव भी वही तत्व हे जेन तत्व भगवान राम हे। एकरे सेती भगवान राम ये जगह में संकेत करिस, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। एक अउ अंतर, एक अउ भाव आप सबके बीच में रखबो एक भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जिसके मन में राम नहीं, वो काया किस काम की। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। मन मंदिर में झांकी सिया राम की। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। जिसके मन में राम नहीं, जिसके मन में राम नहीं, वो काया किस काम की। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। हो, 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 हो। गौतम नारी अहल्या तारी, श्राप मिला अति भारी भारी। गौतम नारी अहल्या तारी, श्राप मिला अति भारी भारी। शिला रूप से मुक्ति पाई, प्रेम मगन अति हर्षाई। शिला रूप से मुक्ति पाई, प्रेम मगन अति हर्षाई। मुक्ति मिली तब वो बोली, मुक्ति मिली तब वो बोली, जय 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 श्री राम की। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। आओ बसाए मन मंदिर में झांकी सिया राम की। हो, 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 हो। जात पात का, तोड़ दे बंधन सबरी माल बढ़ाया। जात पात का तोड़ दे बंधन सबरी माल बढ़ाया। हंस हंस खाते फिर प्रेम से राम ने ये दर्शाया था। हंस हंस खाते फिर प्रेम से राम ने ये दर्शाया था। प्रेम धाम का, प्रेम धाम का भूखा हूँ मैं, प्रेम धाम का भूखा हूँ मैं, चाँद नहीं किसी काम की। आओ बसाएं मन मंदिर में झांकी सिया राम की। आओ बसाएं मन मंदिर में झांकी सिया राम की। जिसके मन में राम नहीं, जिसके मन में राम नहीं, वो माया किस काम की? आओ बसाएं मन मंदिर में झांकी सिया राम की। आओ बसाएं मन मंदिर में झांकी सिया राम की, झांकी सिया राम की, झांकी सिया राम की। सियावर रामचंद्र की जय। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ते नर करहि कलप भरि, घोर नरक महु बास। एक भाव अउ, जब भी राम जी के प्रति कोई अपराध हो जाए, तो भगवान राम ये कहिथे कि शिव के भजन करो। राम जी के प्रति यदि कोई मन में भी, विचार से भी अगर कोई पाप हो जाए, तो शिव जी के भजन करना चाहिए। राम जी के भी भक्ति अगर प्राप्त करना हे, तो शिव जी से मांगना चाहिए। या शिव जी के अगर कोई भक्ति पाना चाहे, तो राम जी से मांगना चाहिए। अब मैं अपने मन से कोई बात ला नहीं कहंव, रामचरित मानस ये बात ला प्रमाणित करथे। जेन नारद जी के कथा आप सबके बीच में अभी थोड़कन में सांकेतिक रूप में रखत रहे हों, वहीं से एक सूत्र निकल करके सामने आथे। नारद जी जब भगवान ला श्राप देथे कि नारी विरह तुम हो दुखारी, बहुत सारा लांछन लगाथे कि ते स्वार्थी हस, कुटिल हस, सदा कपट तोर मन में भरे रहिथे। अइसे जब नारद जी महाराज लांछन लगाथे, भगवान के ऊपर आरोप लगाथे, अउ बाद में जब भगवान अपन माया ला हटा लेथे नारद जी के जीवन से, अउ जब नारद जी माया मुक्त होथे, तब ओला अपराध बोध होथे। भगवान से हाथ जोड़ के निवेदन करथे, कहे, "महाराज, मोर से बहुत बड़े बड़े पाप हो गे। कह मुनि पाप मिटही किमि मोरे।" तब भगवान राम ये कहिथे कि जपहु जाहि शंकर सतनामा। भगवान शिव जी के जाप कर नारद जी, जपहु जाहि शंकर सतनामा, तुरतहि हृदय होई विश्रामा। भगवान के सहस्त्र नाम के पाठ कर, तुरंत हृदय में शांति विश्राम के अनुभव होही। अउ शिव जी ही हे जे पाप से तोला मुक्त कर सकथे। राम के प्रति कोई अपराध हो जाए तो शिव मुक्त कर सकथे। देखो कितना बढ़िया संकेत करथे हमर गोस्वामी तुलसीदास जी महाराज। रावण के जीवन में भी राम के प्रति अपराध हे, भगवती सीता जी के अपहरण करे हुए हे, लीला में ही सही, गलती तो करे हे, परिमार्जन कहाँ होही? बहुत सरल से उपाय हे महाराज। रावण अगर भगवान शिव जी के पास में जा करके ये पूछे रहितिस कि महाराज, राम जी के प्रति मोर जीवन में अपराध हो गे हे अउ मोला मालूम हो गे हे कि मोर जीवन के अपराध अलवा जलवा नहीं हे, का उपाय हे? अरे, गुरु के वरण तो एकरे सेती करे जाथे। तो भगवान शंकर झट ले बता देतिस कि तोर जीवन में का का करना चाही कि राम के क्रोध से ते बांच जबे। लेकिन आप देखिए, गिनती करने वाले मन बताथे कि रावण ल के पात्र मन के घांव समझाए हे। आप सब जानत हो, कहे के आवश्यकता नहीं। लेकिन जतका झन समझाए हे तेन में एको नाम अइसन नहीं हे जेन में ओकर गुरु के नाम आए हो। भगवान शंकर रावण के गुरु हरे, अउ गुरु होते हुए भी अपन चेला ल एको घांव नहीं समझाइस भगवान शंकर। नहीं तो मानस में खोल के देख लो, अन्य अन्य ग्रंथ में घलो खोल के देख लिहा, भगवान शंकर नहीं समझाइस ओला। कोनो मन भगवान शंकर ला पूछिन, कहे, "महाराज, आप तो रावण के गुरु हरो, आपे समझा देतेव, हो सकथे गुरु के बात ला चेला समझ जतिस।" भगवान शंकर किहिस कि हम गुरु हरन जी, हम हमर चेला ला अच्छी तरह जानथन। रावण काकरो समझाए ले समझने वाला, अरे आपे समझा देतेव समझ जतिस तब। भगवान शंकर किहिस कि देखो, समझाने वाला ला केवल समझाना नहीं चाहिए, समझना भी चाहिए। अउ हम ये समझथन कि रावण हमर समझाए ले घलो नहीं समझे, तब फिर मतलब का हे प्रयास करे के? काबर नहीं समझे महाराज? बोले, जीवन में दोष दो तरह से आथे। दो तरह से दोष आथे। कैसे? एक कुसंग के कारण जीवन में दोष आथे। को न कुसंगति पाई न साई, रहै न नीच मते चतुराई। जब जीवन में कुसंग के कारण से कोई दोष आ जाए तो सत्संग जेन हे ओला बदल सकत हे। सठ सुधरई सत्संगति पाई, सुधार आ सकत हे। लंकनी तो इसने सुधरे रहिस। लेकिन अगर कोई काकरो स्वभाव में ही कोई दोष आ गे हो तो कतको सत्संग करे फिर ओला सुधारे नहीं जा सके। त का ओकर कोनो इलाज नहीं हे महाराज? नहीं, इलाज तो हे। का इलाज हे? भजन। सिर्फ एकमात्र रास्ता हे भजन। अउ महाराज रावण जेन हे पहिली ले ये बात ल सुदृढ़ कर चुके हे कि होइहै भजन न तामस देहा। जब पहिली ले ते मान्यता बना डरे हे त तोर मान्यता ल बदलने वाला कोन हे? अरे कोई एक सिर वाला हो व्यक्ति, जे एके बुद्धि से सोचे तो ओकर बुद्धि ला चलो यत्किंचित परिवर्तित करे भी जा सकत हे, लेकिन जेकर पास में 10 खोपड़ी हो, अउ वो खोपड़ी घलो खो पड़ी हो, त फिर कोन समझाए ओला? तब भगवान शंकर राम जी के प्रति जेन दोष महाराज रावण के जीवन में आए हे, ओला ओकर से मुक्त करा सकत रहिस हे, लेकिन रावण के स्वभाव में ही दोष हे, नहीं कराया जा सकत। अब आप थोड़ा से अउ एला दूसरा दृष्टिकोण से ये प्रसंग ला थोड़ा से विचार करे जाए, थोड़ा से अध्यात्म में चले जाए। हमर गुरुदेव जी महाराज बहुत बढ़िया बात कहिथे। युग तुलसी महाराज श्री कहिथे कि देखो, रामचरित मानस विशुद्ध रूप से आध्यात्मिक ग्रंथ हे, हमर अउ आपके जीवन के अंतरंग कथा हे। शिव तत्व कोन हे? हमर अउ आपके जीवन के विश्वास ही शिव हे। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। हमर जीवन में जेन विश्वास तत्व हे, उही शिव हरे। अउ मानस के जेन शिव हे, मूर्तिमान विश्वास हरे। अउ राम जी कोन हे? ज्ञान अखंड एक सीतावर। भगवान राम अखंड ज्ञान हे। अब आप थोड़ा से विचार करके देखना, विश्वास के अगर विरोध करे जाए अउ ज्ञान ला प्राप्त करे के अगर कोई प्रयास करे जाए, तो व्यक्ति सफल नहीं हो सके। ज्ञान अगर, बोध अगर मन में लाना है, जीवन में लाना है, तो सबसे पहले विश्वास जरूरी है। देखो, मैं छोटकुन बात कहूं आप मन के बीच में, भगवती पार्वती जी ला भगवान शिव जी के विश्वास जीते बर एक नहीं दो जन्म ले ल पड़थे। सती के रूप में भगवान शिव जी के साथ में एक नहीं हो सकिन माता सती, लेकिन उही सती जब पार्वती के रूप में राजा हिमाचल के घर में जन्म लेके आथे अउ जब ओकर साथ में विवाह करे बर कठिन तप करथे, तब एक स्थिति ऐसे आथे, जब ये श्रद्धा रूपी भगवती पार्वती जी जेन हे विश्वास के विश्वास ल जीत लेथे, अउ यही से ओला अखंड ज्ञान के प्राप्ति होथे। सती के रूप में अखंड ज्ञान ला नहीं पहिचान पाइस, नहीं पा सकिस। काबर? सती बुद्धिमान दक्ष के कन्या हे, अउ बुद्धिमान दक्ष तर्कशील हे। ए कारण से सती ह घलो तर्क करथे काकर ऊपर? भगवान राम के ऊपर। भगवान शिव बहुत समझाए के प्रयास करथे, विश्वास दिलाए के प्रयास करथे कि जासु कथा कुंभज ऋषि गाई, जेकर कथा सुने ल गे रहेन, ये उही कृपालु रघुराई हरे, सती मान जा। लेकिन सती के मन में विश्वास नहीं होय। उही सती जब पार्वती बन करके आथे, यानी वो समय में अखंड ज्ञान ला नहीं पहिचान पाइस। उही सती जब भगवान शिव जी के अनन्य प्रिया बनथे, भगवान शिव जी से विवाह जब होथे, तब ओकर एक नियम, बस 2 मिनट के समय अउ एक्स्ट्रा लूहूं, पीला बत्ती जल गे हे। जेन अखंड ज्ञान ला प्राप्त करे के तरीका हे शिव जी के माध्यम से, ओला मैं रखना चाहत हूं आप मन के बीच में। भगवती पार्वती के नित्य के नियम हे कि विष्णु जी के सहस्र नाम के पाठ करे बिना वो भगवान शिव जी के साथ में भोजन नहीं करे। यानी भगवान के सहस्र नाम के पाठ करे के बाद भगवान शिव जी के साथ में भोजन प्रसादी ग्रहण करे। एक दिन ऐसे अवसर आगे कि भगवान के सहस्र नाम के जाप नहीं कर पाए रहिसे अउ दूसरा तरफ भगवान भोलेनाथ के प्रसादी ग्रहण करे के समय होगे। ऊहापोह के स्थिति भगवती पार्वती जी के पास में हे, कते ल धरे, कते ल छोड़े। भगवान भोलेनाथ तो अंतर्यामी हे, समझ गे, जान डरिस। कहे, देवी, सहस्त्र नाम के पाठ करत ले बहुत समय लगही, तो एक काम कर, सहस्त्र नाम के बदला एक घांव राम कहि दे, बस सहस्त्र नाम के बरोबर वो पाठ हो जाही। अउ मोर साथ भोजन प्रसादी करे बर बैठ जा। बहुत भावपूर्वक भगवती पार्वती एक बार राम ऐसे किहिस, भगवान के साथ में भोजन करे बर बैठ गे। भगवान शिव जी इतना प्रसन्न हो गे कि ओला उठा के अपन आधा अंग में धारण करके अर्धनारीश्वर बन गे। ये हे ज्ञान ला प्राप्त करना, राम ला प्राप्त करना विश्वास के माध्यम से। कैसे? अरे, सहस्त्र नाम के बदला एक नाम हा ओकर बराबरी कर सकथे का? हमन दक्ष के संतान हरन न, त हमन उसने तुलना करथन। सती होती त कहि देतिस, महाराज कैसे बात करथो, सहस्त्र नाम के बरोबर एक नाम होही। लेकिन भगवती पार्वती जी कोई प्रश्न नहीं, मोर पति कहाथे माने सही हरे। विश्वास के साथ में श्रद्धा मिल गे, अउ विश्वास के साथ साथ श्रद्धा मिलथे, तब ज्ञान के उपलब्धि होथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ, पीला बत्ती के संकेत हे, बहुत छोटे से भजन आपके पास रख के आपसे विदा लेबो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम वस्तु अमोल एक दी मेरे सतगुरु। वस्तु अमोल एक दी मेरे सतगुरु, किरपा कर अपनायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। मीरा। मीरा के प्रभु गिरधर नागर। मीरा के प्रभु गिरधर नागर। गिरधर नागर। हाँ, गिरधर नागर। गिरधर नागर। गिरधर नागर। मीरा के प्रभु गिरधर नागर। मीरा के प्रभु गिरधर नागर। हरख हरख जस गायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। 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 सियावर रामचंद्र की जय। जोरदार ताली के साथ सम्मान देंगे। बहुत ही सुंदर श्री राम मानस परिवार पापरा, जिला बालोद के आदरणीय संत जन और मिले पावन प्रसंग पर शंकर प्रिय मम दोहि, शिव दोहि ब्रह्मदास, इन पर बहुत ही प्यारा व्याख्यान और आपके बारे में जितना भी कहूँ सर कम है। फूलों को मुस्कान की जरूरत नहीं होती, फूलों को मुस्कान की जरूरत नहीं होती, लहरों को तूफान की जरूरत नहीं होती। किन शब्दों से तारीफ करें हम आपके, प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती, प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती, प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। गा सकूं ओ नगमा, गा सकूं ओ नगमा, ओ साज कहां से लाऊं? आ सके जो आपके, वो अंदाज कहां से लाऊं? चांद तारे की तारीफ करना आसान है, मगर आपके तारीफ में वो अंदाज कहां से लाऊं? अंदाज कहां से लाऊं? अंदाज कहां से लाऊं? बहुत ही प्यारा और आपके संगीत के बारे में जितना भी कहें कम है। जिंदगी एक भक्ति संगीत है, जिंदगी एक भक्ति संगीत है, इसे सबको गाना पड़ेगा। इस भवसागर से एक दिन सबको जाना पड़ेगा। राम नाम गुण गा ले बंदे, वरना एक दिन पछताना पड़ेगा। जिंदगी जीना है तो हंस के जी ले, वरना जीने का कर्ज चुकाना पड़ेगा, जीने का कर्ज चुकाना पड़ेगा। इन्हीं भावनाओं के संग समय को ध्यान में रखते हुए आपको इस ज्ञान मंच से सह सम्मान विदाई हेतु मैं सादर आमंत्रण प्रेषित करने जा रहा हूँ श्री राजू साहू जी, श्री संतोष साहू जी निमोरा वाले। आइएगा, संतोष साहू जी निमोरा वाले एवं श्री राजू साहू जी, आइएगा और आप दोनों संतों के माध्यम से श्री राम मानस परिवार पापरा जिला बालोद के आदरणीय संत जनों को सह सम्मान विदाई प्रदान करेंगे और आपके गायन वादन व्याख्यान से श्रद्धा सुमन अर्पित प्रदान करते हैं। आदरणीय लक्ष्मी माही के ओर से 10 रुपए, शकुन साहू के ओर से 51 रुपए गुप्त दान 10 रुपए, हरिओम के ओर से 10 रुपए, बोली राम के ओर से 20 रुपए, उमंग साहू के ओर से 30 रुपए। और सदाबहार दानदाताओं के द्वारा दी जाने वाली श्रद्धा सुमन की राशि 2101 रुपए, साथ ही श्रीफल और श्री रामचरित मानस सदग्रंथ एवं सुंदरकांड की पावन पुस्तिका आपके राम टोकरी में। सादर समर्पित करने जा रहे हैं हमारे संतजन, और भविष्य के गर्भ में यह मंच सजाने में कामयाब होते हैं तो आपका आना प्रार्थनीय एवं अनिवार्य रहेगा। इन्हीं भावनाओं के संग कह रहे हैं, बिछड़ के मिलना, मिल के बिछड़ना, बिछड़ के मिलना, मिल के बिछड़ना, ये दस्तूर पुरानी है। न यहाँ आपकी और न हमारी, इस सब जग की यही कहानी है, इस जग की सबकी यही कहानी है, इस जग की सबकी यही कहानी है। वस्तु अमोल की मेरे सतगुरु। वस्तु अमोल। ताली के साथ सम्मान दीजिएगा। वस्तु अमोल की मेरे सतगुरु। लीजिएगा जोरदार ताली।